عالمن کی دعا جا مولوی ولی مان صاحب نے صوفی صاحب تھوڑا سی ॻाल्हायूं न मां अपने जा हिन में मुंहिंजो बच्चो जो कोड़ो हींअर मूं हासो कयो त मूं मुंहिंजी दिलि में हुई मुंहिंजे हेॾा मौज साहब जी मज़बूत अलहमदुल्ला अलाह जी भलाई थी मुंहिंजो बच्चो फारिग थियो मौज साहब पिण जो अलहमदुल्ला जे करे मुंहिंजे नाले जो साईं जी मूं वटि जॾहिं नूरला सां फारिग थियो तॾहिं मतिलबु इनशा अलाह तो मुंहिंजी अलाह भलो कंदो कोई बच्चो हेॾा छॾियो न मूं मदरसे जी अञा दफ़े मूंखे पूरी उमेद थी इंशा अल्लाह हाँ मदरसो मूं बच्चो छॾियो आहे अलाह करे पढ़ी आलिम थी इंशा अल्लाह मदरसो ही दिलि मुंहिंजे में इंशा अल्लाह जेके आलिम जेके हुआ जेके इहे असांजा ख़ैर खां हुआ हो मदरसे जी असां कमेटी कई मनाई उन वक़्त में असांजो मौलवी ताज असां घुरायो पहिरीं ईअं बिना दावत ते दाख़िल थींदो हो हिन असांजे जॾहिं असां कमेटी कई न ॾाढा बाबा जो नालो असां मुलिके जो नालो अलाह शाह रखियो पोइ जॾहिं मौल साहब खे अलाह रसूल जे मुआवज़े सां जॾहिं पुछायो तॾहिं मौलवी ताज नालो रखियो नूर लाचा इंशाअल्लाह इन नाले जी बरकत से हिन बुज़ुर्ग की मोहम्मद के रोश ॻाल्हाए हुनजी बरकत से अलहमदुल्ला ठीक मदरसो असांजो कामयाब थियो मौलवी शेर राजस्थान पाण असांजे हिन मदरसे पहिरीं पहिरीं शुरूआत में हिते केॾो कई करे असां त जेको हूंदोसीं या ॿियो किसो थींदा करे पर हिते पूरी ॻाल्हि अलहमदुल्ला हिन आलिमनि जी सभु दुआ हिन बुज़ुर्ग जी दुआ आहे मुफ्ती साहब जी कान मुफ्ती साहब हिन दुआ के बची करे वली मां साहब जी दुआ कई वली साहब ख़ैर ते न को सभु त मुफ्ती साहब पहले मुंहिंजे बाक़ी बच्चे खे अलहमदुल्ला अहिड़ो सिर्फ़ जेको ख़िलाफ़त जो थियो अलहमदुल्ला अलाह जी भलाई हिन ते असीदा ऐं त हिन जो थियो या असां था जो सम्झ जिन में असांखे भई साह खणो त ही पंहिंजी बचे लाइ करे दुआ कयूं मुआफ़े सां सम्झे था कुल जे बचे जी मुआफ़े सम्झ सभु हिन पैमाने थी मुआफ़े साईं मुंहिंजे बचे जी दुआ करो था सभिनी आलमनि जी वली महिरबानी आलमनि जी दुआ आहे मुंहिंजे बचे खे असांजे मदरसे जी असांजी ख़ैर खाई कई भले थी ॾिसो तॾहिं ख़ैर खाई करे अॼु तक असांजे हिन मंज़िल ते वैसे चुख में तासीर सोबत असर आलिम जेके रहिया इहे आलिम जी अलाह पाक इख़्तियार सां ॿिया अचनि था ऐं असांजी त सदाई दुआऊं ऐं असीं त आलिम जा ख़ैर खां दुआ करींदा असां ते एतिरी महिरबानी वॾी करींदासीं हिते अचो असां यादि करे इंशाअल्लाह या इलाही रहम फरमा ऐं अल्लाह हर जगह तेरी अता का साथ हो जब बड़े मुश्किल से मुश्किल साथ महबूब कुल जो खैर कद मुहाबे हाजरीन महबूब हाजरीन मुझा अल्लाह के सीधे रस्ते की हली मोहब्बत मुस्तफ़ा करे हलाज मुहाबे मुस्तफ़ा जिंदा महबूब फौलान जी मुझा अल्लाह मोहब्बत अता फरमाए मुझा महबूब नमाज पढ़नी तौफीक अता फरमाए मुझा महबूब हलाली तौर जी दिल में जिन उम्मीद हो तो पूरी करे रौनक सब जे बच्चे जो खैर के अल्लाह मुझे बच्चे जो खैर कुल मदरसन जो खैर करी अल्लाह कामयाब सब जमात मुझा महबूब ने आलम के नेक जो मुहाबे मुस्तफ़ा दुनिया अल्लाह या अल्लाह रहम कर मुहाबे मुस्तफ़ा या बिहक़ बनी फातिमा करे कौली या अल्लाह ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन
ربنا تقبل منا انك انت السميع العليم وتب علينا انك انت التواب الرحيم ربنا لا تؤاخذنا ان نسينا اخطانا ربنا ولا تحمل علينا اصرا كما حملته على الذين من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقة لنا به واعف عنا واغفر لنا وارحمنا انت مولانا فانصرنا على القوم الكافرين قال الله تبارك وتعالى في شأن حبيبه الملائكة يصلون على النبي يا ايها الذين امنوا صلوا عليه وسلموا تسليما سبحان ربك رب العزة عما يصفون سلام على المرسلين لا اله الا الله محمد رسول الله ارے بس سلام ماشاءاللہ بڑی خوشی ہے محبان جہانیہ جہاں گشت کمیٹی اور محبان ہرپالیہ کمیٹی اہل بیت کمیٹی ان تمامی حضرات جو شکریہ ادا کروں تھا یہ تن من دھن تھا پانجے پیر و مرشد کی خدمت کیوں تمامی حضرات کھن کے گزارش آئے مانی وغیرہ کھائی وجے دعوت کھائی وجے ان سا پہل نہ وجے یہ حضرات ہیں تن من دھن سا مرشد لائے کرے محنت کی سب کچھ کٹو برداشت کیوں اللہ تعالیٰ انہیں کے دن دنی رات دنی ترقی عطا فرمائیں دو تمام حضرات سے گزارش کی جاتی ہے کہ کھانا ہمارے آشرم کے پیچھے تمبو لگا اس میں تیار ہے برائے مہربانی آپ حضرات کھانا کھا کر کے تشریف لے جائیں آپ حضرات اتنی دیر بیٹھے آپ کا ہم تہ دل سے شکریہ ادا کرتے ہیں جو ہمارے معزز مہمان آئے ہم سب آپ کا تہ دل سے استقبال کرتے ہیں ہمارے دل میں آپ کے لیے جگہ ہے جو آپ کو تکلیف وغیرہ ہوئی اس کے لیے ہم شما چاہتے ہیں آپ حضرات مہربانی کر کے کھانا کھا کر کے تشریف لے آئیں کھانا کھا کر کے انوار میلاد مصطفیٰ کتاب جس کا اجرا آپ حضرات کے سامنے ہو چکا ہے وہ کتاب آپ یہاں سے لے جا سکتے ہیں اسٹیج سے جتنے بھی آئے ہوئے مہمان ہیں ان سے گزارش کی جاتی ہے کہ کھانا تیار ہے پیچھے اس بلڈنگ کے پیچھے تمبو لگا ہوا ہے جہاں ہم جلسے میں ہر سال کھانا کھلاتے ہیں وہیں کھانا تیار ہے آپ حضرات ایسے نہ جائیں بلکہ کھانا کھا کر کے تشریف لے جائیں تمام حضرات سے گزارش کی جاتی ہے کہ آپ حضرات بھوکے نہ جائیں کھانا بالکل کبھی سے تیار ہے
हॉस्टल के पीछे जहाँ जलसे में खाना खिलाया जाता है उसी जगह खाने का तंबू लगा हुआ है। आप हजरात खाना खा करके तशरीफ ले जाएं। तमामी हजरात कोई भी आने वाले मेहमान भूखे न जाएं बल्कि खाना खा करके तशरीफ ले जाएं। तमामी मेहमानों से गुजारिश की जाती है कि बराए मेहरबानी आप हजरात खाना खा करके तशरीफ ले जाएं, लेकिन जो खाना पकाया है वो यहीं रह जाएगा, वो खाना खराब होगा, इसलिए बेहतर यही कि आप हजरात खाना खा करके तशरीफ ले जाएं। तमामी हजरात जो इधर उधर खड़े हैं बराए मेहरबानी खाना तैयार है, खाना खा करके तशरीफ ले जाएं आप हजरात। जहाँ जलसे में खाना खिलाया जाता है वहाँ खाना खा कर आप हजरात तशरीफ ले जाएं, बराए मेहरबानी कोई भी भूखा न जाए। 20 तारीख को मंगल की रात बेसाला में जलसा है। इस जलसे की आप तमाम हजरात को तहे दिल से दावत दी जाती है, शिरकत करें। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलाम अलैहि या सय्यदी या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि या सय्यदी या नबी अल्लाह सल्लल्लाहु